वंदे भारत हे भारतीय रेल्वेचा कायापालट करण्याचं एक परिपूर्ण अभियान असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे पंतप्रधानांनी आज उत्तर प्रदेशात वाराणसी इथं चार नवीन वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांना हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं त्यावेळी त्यांनी वंदे भारत या गाड्यांचं महत्त्व अधोरेखित केलं या गाड्यांचा प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे असं ते म्हणाले आज वंदे भारत नमो भारत और अमृत भारत जैसी ट्रेनें भारतीय रेलवे की अगली पीढ़ी की नींव तैयार कर रही है ये भारतीय रेलवे को ट्रांसफॉर्म करने का एक पूरा अभियान है वंदे भारत भारतीयों की भारतीयों द्वारा भारतीयों के लिए बनाई हुई ट्रेन है जिस पर हर भारतीय को गर्व है वरना पहले हम तो ये हम कर सकते हैं क्या ये तो विदेश में हो सकता है हमारे यहां होता? होने लगा कि नहीं होने लगा हमारे देश में बन रहा है कि नहीं बन रहा है हमारे देश के लोग बना रहे कि नहीं बना रहे यावेळी पंतप्रधानांनी तीर्थयात्रा आणि तीर्थक्षेत्र असलेल्या भागांच्या विकासाचा परस्पर संबंध स्पष्ट केला तीर्थयात्रा या केवळ देवदर्शनाचा मार्ग नाहीत तर त्या भारताचा आत्मा जोडणाऱ्या पवित्र परंपरा आहेत असं त्यांनी सांगितलं या तीर्थयात्रांच्या आर्थिक महत्त्वावर फारशी चर्चा होत नाही मात्र संबंधित भागांच्या आर्थिक विकासात या यात्रा कशा प्रकारे भर घालत असतात यासाठी त्यांनी प्रयागराजचा कुंभमेळा आणि उत्तर प्रदेशचा आर्थिक विकास यांची उदाहरणं दिली आज जब ये बावन धाम वंदे भारत के नेटवर्क से जुड रहे हैं तो एक तरह भारत की संस्कृती आस्था और विकास की यात्रा को जोड़ने का भी काम हुआ है ये भारत की विरासत के शहरों को देश के विकास का प्रतीक बनाने की तरफ एक अहम कदम है साथियों इन यात्राओं का एक आर्थिक पहलू भी होता है जिसकी उतनी चर्चा नहीं होती बीते 11 वर्षों में यूपी में हुए विकास कार्यों ने तीर्थासन को एक नए स्तर पर पहुंचा दिया है यूपी की अर्थव्यवस्था को इन श्रद्धालुओं ने हजारों करोड़ रुपए का लाभ पहुंचाया है पंतप्रधान नरेंद्र मोदी वंदे भारत गाड़ी मधे जाऊन विद्यार्थी आणि प्रवाशांसोबत संवाद साधला यावेळी त्यांच्याबरोबर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव तसंच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आदी मान्यवर उपस्थित होते